1 नवंबर सन 2000 में छत्तीसगढ़ राज्य के स्थापना होए के बाद ये धरती ला एक नवा पहिचान मिलिस। कलचुरी राजा जेमन चेदी वंशीय रिहिन, उखरे नाम ये क्षेत्र ला चेदिसगढ़ कहे गिस। बाद में यही नाम छत्तीसगढ़ होइस। ये भी माने जाथे कि कलचुरी काल में ये क्षेत्र में अलग-अलग 36 किला, मतलब गढ़ होए के कारण ये क्षेत्र के नाम छत्तीसगढ़ पड़िस। सन 1862 में छत्तीसगढ़ संभाग के गठन होइस। तब ये में रायपुर, बिलासपुर अउ संबलपुर तीनों जिला रिहिस। जब सन 1905 में पहली बार छत्तीसगढ़ के मानचित्र बनाए गिस, त ओ समय ये क्षेत्र में कुल 14 रियासत रिहिस। देश के आजादी के समय तक छत्तीसगढ़ मध्य प्रांत के हिस्सा रिहिस। बाद में 1956 में नवा राज्य मध्य प्रदेश में शामिल करे गिस। छत्तीसगढ़ महासभा, भातृ संघ अउ छत्तीसगढ़ मुक्ति मोर्चा जइसने संगठन मन के माध्यम ले अलग छत्तीसगढ़ राज्य के मांग तेज होइस। अंत में सब्बो कानूनी प्रक्रिया पूरा होए के बाद मध्य प्रदेश पुनर्गठन अधिनियम 2000 के तहत छत्तीसगढ़ देश के 26वां राज्य बनिस।